पानी होगे ना, है न? आज जवान लइका मन ला देखो, नशा म व्यस्त हे। हाँ, फर के चीरथे, अइसे घुनघुना हलाथे। वो गुटखा ल अइसे हलात रहिथे। "काय रे, तोर अंगरी पिरात रे?" केहेंव एक झन, "नहीं का, वहाँ ये हरे" कथे। अइसे चीरथे, अइसे हलाथे अउ डारही, अउ हाँसही, तोर मुँह कहाँ कहाँ देखेंव राजा रहा कहे। अउ जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? नशा म खून पानी होगे, आँखी कान खुसर गे, गाल चपट गे। कइसे? लड़की मांगे ल जात हे, लड़की नहीं मिलत। कई जगह मन जाथन ते छोकरा मन कथे, हाथ ल बिचार देथे, "महाराज, 4 साल होगे, टूरी नहीं मिलत हे," कथे, "अउ गुटखा खाबे?" मइनसे तोला पसंद नहीं करत हे, का काम के जोड़ी, सबके जोड़ी बने। कइसे? पशु के जोड़ी, कुकुर के कुतरी, मानथस? है मुर्गा के मुर्गी, कइसे? बेंगवा के बेंगवी, है नी? हाँ, ढोंड़िया के ढोंड़नीन बन गे, सब सांप, ईरू, बिछरू, सबके जोड़ी बन गे। अब ते मानव तन धर के तोला कोनो जोड़ी नहीं मिलत हे, तोर जनम अकारथ जाय। कइसे? तोला पत्नी नहीं मिलत हे, त तोर कतका किस्मत खराब हे, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो डहर ले मिली गे, जोड़ी बनी गे, अउ जोड़ी बन गे त वंश आगे नहीं बढ़े। है नी? नशा म खून पानी होगे, वंश आगे कइसे बढ़ही? अउ बहू ल रात दिन वो सास ह सुनात हे, कइसे? ये कहाँ कहाँ आ गया? सबके नाती नतरा गे बहिनी, हमर घर कहीं कुछु, तोर टूरा आ जा रहा हे। बोरहा मत रह। कइसे? वो बहू ल गारी देबे त का करही बिचारी? दई, पेड़े के ठिकाना नहीं त फल फूल के ठिकाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन बर प्रेम नहीं करत हस ते तोर जीवन बर, कम से कम अपन पुत्र बर तो मया करो, वो पुत्र बर नशा ल छोड़ दे। ते जइसे रबे तइसे वो लइका बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा ठिकाना नहीं हे त लइका बने रही वो? कइसे? त लइका ल बने बनाना हे त माता अउ पिता ल बने बने लाग। हव। कइसे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। ये त माता पिता ल सजग होना पड़ही, अउ दई ददा मन अच्छा रबो त हमर लइका बने रही। हव, एक झन उसने माता रहा, ओकर नानचन लइका, है नी? त समूह म जुड़े रहे वो समूह, ग्राम संगठन वो सुकुरदुम हो जाथे। अब सब काम तो समूह हे, वो जब ले समूह जुड़े हे नी, हमर ददा मन ला सजा हो गे हे गा। हाँ, लेन वो चाय बना, मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे। हाँ, ते चाह ल बना पी अउ मर घर में रहे रहो, मीटिंग जही हो। बनिहार नहीं मिले हमर डहर, चल न बहिनी, आजेच भर रे, मेड़ छोले ल जाना। मैं नहीं जाऊँ बहिनी, मैं सचिव बने हूँ, वहाँ पैसा निकाले ल जात होते। वो अनार के आल नहीं जाने, ते ऐसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता दे। हाँ? ओकर मेकअप ला देखबे नहीं तो कैशियर लजा जाही, भगवान कसम का। उसने एक झन माता रहा हे, वो समूह में जुड़े हे, अउ ओकर नानचन लइका, तुमन ला नहीं कहा, वो गुर्री गुर्री झन देखत रहा। हमर गाँव मन ला कहा, हमर दा। अउ ओकर नानचन लइका, अउ लइका लेगे रहा गा मीटिंग में, हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करी, तहन वो लइका खड़े हो गे गा, नानचन लइका। मम्मी, कथे, "काय?" इकी, नानचन लइका नहीं होथे, वो पेंट वेंट ले हेरे ल जानही तब बिचारा। मम्मी, कथे, "काय?" इकी, हाँ ले चल बेटा, कहिके लेगिस, इकी करवाइस आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे गा। मम्मी, कथे, "काय?" इकी, एक घाव नहीं करते तो कहा घेरी बेरी तमाशा करत हे, चल, केचकत लेगिस ओ लगा, अउ फेर इकी करवाइस, फेर आइस। दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर खड़े हो गे गा। मम्मी, कथे, "काय?" इकी घुसिया गे ओकर दई, कहाँ कहाँ या जरहा ल नान डारे। केचकत लेगिस, समूह वाली मन कथे, "ये अपन लइका ल कान नाने होही, इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नहीं बनत हे कि?" अउ उसने किही त कनौट नहीं लागथे वो, अपन के लइका कइसनो रहा। घर में आइस तहन कहे लग गे ओ महतारी हा, "ए बेटा," कथे, "काय मम्मी?" "इकी लागी त इकी जाऊं कहि झन कबे रे।" "त का कहूं मम्मी?" "गाना गाहूं कहि कबे।" तहन मैं जानदार हूं कहा। वो लइका सिखोथे ओकर दई, "गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं।" "हव मम्मी," किहिस गा। बिहान दिन फेर मीटिंग गिन, हफ्ता पैसा जमा करत हे, एके कनी होन टूरा खड़े हो गे। "मम्मी," कथे, "काय?" "गाना गाबो," अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ले चल बेटा कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, "ई का नी गातिस हे, हमन सुनतेन।" "का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे।" लइका के आदत पर गे ददा, इकी लागे तेला गाना गाबो कहा। कइसे? अब तीजा चल दिन तीजा, त छोटे लइका घलोक धर के जाथे तीजा, मुड़ी ला डोलावो, लुगरा ल कइसे मोटरा के नानथे, सब तो तीजा जाथे। अब तीजा जाबे छोटे लइका घलोक लेगथे, वहू लइका लेग गे। हाँ, नाना ल देखिस खुश हो गे लइका ह। "नाना जी," कथे, "आ भई, आ, आ, आ।" नड्डा बिस्कुट खवाइस, लइका खुश, खाय ल पाथे ते ओधियाथे लइका मन। रात होइस तहन ओ लइका कहे लगे, "नाना।" "कइसे?" "मैं तोर संग सुतहूं भई," किहिस गा। ओकर नाना कथे, "ले भई सुत जा।" कइसे? ओकर दई अलग सुत गे, है नी, अउ गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटा के उठ गे ददा टूरा ह। ओकर नाना ल उठाथे, "ये नाना, ये नाना।" डोकरा के नींद परे हे, नाक बाजत हे। हव, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। एमन सब गारी देथे, कई झन तो हुदर देथे, "चनिस सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रे दई, एकर घटररा फररा मारत रहिबे," कही। अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे उनकर नाक। डोकरा मन के जादा बाजथे, घटररा भरर, घटररा भरर कहे। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही, काबर उनकर में कार्बन आ जाथे गा, है नी? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के? सिनीपिटी, सिनीपिटी कथे ता गा। अउ दूसरा नंबर के संगीन वाला हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म उ त कतिल हवा जे छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी, अइसे कथे। अब हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। अउ डोकरा सुते हे, अब ओला उठाए लग गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे डोकरा, सब झन सुते परे, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सोई, ये तो दूसरा वाला गाना हे, वो डोकरा का जाने। चल सुत कहि चपक के सुता दिस गा, इकी लागही ते सुतही गा, नी सके टूरा हा। फेर उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ एला सुता डारे, काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ काय लइका।" चल सुत कहि फेर चपक के सुता दिस। वो नी समझे डोकरा हा, अब इकी लागही ते सुतही, नी सकी टूरा गा। फेर उठ गे, "ये नाना, ये नाना," डोकरा रटपटाक उठ गे, आँखी मुंदा हे। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ बीच कर गाबे रे, अब बीच गाबे रे, ले त मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। "ये का हे?" कथे, "ये तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" "उसने ज्ञान में आगी लग जाय," किहिस। तब आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना हे। लइका मन कर गलत बोलो मत, न गलत काम करो मत। जइसे लइका देखथे, वइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। 12 बरस पूजत त्रिपुरारी, शिव जी पूजा करे ल जात हे पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हे, तब रिश्ता तय करे ल कोन जही? शिव जी अउ पार्वती के। त सप्त ऋषि मन ल बलाए लग गे, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, एमन सप्त ऋषि में गिनती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सप्त ऋषि मन ल कथे, "तुही मन जातेव बबा, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय कर देतेव।" महात्मा मन कहे लग गे, "बबा, ओकरे बर तो हमन साधु बने हन।" चले लग गे साधु मन, कहाँ? तपस्या में बइठे पार्वती ते करा। तब, हे नी, संत दरस जिमि पाद कटारही। संत दरस जिमि पाद कटारही। सरदा तप निसि ससिया पहरही। सरदा तप निसि ससिया पहरही। संत दरस जिमि पाद कटारही। संत दरस जिमि पाद कटारही। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती 88,000 वर्ष शिव जी ल पाए बर तपस्या करत हे। काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण कियो, बेल पान ला खा के उपासना धारण करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। हाँ, आजकल हमन एक दिन उपास रबो नी, त व्यवस्था करवाथन। काली उपास रहने त आज कहीं केरा लानबे गा, अउ दूध ला चाहा मत बनाओ, हम पीबो कथे। त ते तो उपास हस, केरा से का मतलब हे? कइसे? उपास धास कथे। काबर लागथस रे उपास धास ह? उपास ह समझ आथे, धास ह का हे कथे? वो तो धासे हे सरी सेव केरा ला। हमन तो जीवन भर रहि जबो उसने केरा ल खा के। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे। त उपास काला कथे? लांघन ला कथे। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास हे भई। लांघन ला उपास नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हे, ओकरे नाम उपवास हे। अभी जतका सब कथा सुने ला आए हो, भगवान के समीप में हो, हिरदय में भगवान के वास हे, तब उपवास के पुण्य आप ला प्राप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात उपासना धारण करे हे पार्वती मैया। अब उही कर सप्त ऋषि मन पहुंच गे, कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस हो, काबर तपस्या करत हस? अइसे किहिस नी, तब कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हूँ। आई शिव जी ल पाए बर, अरे रहे के ठिकाना न खाए के, वो रांधे तक नहीं, मांग के खाथे। है नी, अतक सुंदर हस बेटी, हमन तोर बर जोरदार छोकरा खोजबो, वह बैकुंठ श्रीपति। है नी, विष्णु जी असन छोकरा खोज देबो किहिस नी। हंसे लगे पार्वती, बाबा, मैं तो किरिया खा के बैठे हूँ। कइसे? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। हरौं शंभु मैं तो रहवँ कुंवारी, रामा सिया रामा। हरौं शंभु मैं तो रहवँ कुंवारी, रामा सिया रामा। हरौं शंभु मैं तो रहवँ कुंवारी, रामा सिया रामा। हरौं शंभु मैं तो रहवँ कुंवारी, रामा सिया रामा। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खुले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खुले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, कुंदन बन जाए। हो, खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु न तो रहवँ कुंवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं भले कुंवारी रहि जाहूं महाराज, लेकिन शिव जी सन विवाह होही तब तो होही, अउ नी होही नी त कुंवारी मर जाहूं अउ विवाह नी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, ये तो किरिया खा डरे हे दादा। कहे लगे, बेटी, अरे ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो, अउ चल तोर पिता के घर में। अइसे ही कथो बाबा, कथे, हव। तब तो हिमांचल देखिस नी संत मन ला, स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, आओ। संत दरस जिमि पातक टरई, करोड़ों जन्म पाप धुल जथे संत के दर्शन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराज, कइसे आना होय? कहे लगे, राजन, अकारन नी आएन हमन, कारण हे तब आएन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस तब कहे लगे, रे, इही बात ल नारद बता रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने जोगी पति तोर बेटी के भाग में हे कहिके। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? हाँ, मोर सौभाग्य ल का शंकर जी असन मोर जमाता बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नी आन। तब ऐलान होगे। हाँ, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, काकर या? पार्वती के। अभी लिया कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। हम गाँव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नहीं, दू चक्की। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रथे, दे न दई गुड़ कथे, चुपे रह दोकहा, बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले। शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। कामे? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में दिन तिथि धर दे हे शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में, तब शिवरात्रि के महत्व हे। शिव जी अउ सती माता के शादी शिवरात्रि में होय रहिस। हाँ, अउ शिव जी अउ पार्वती के शादी हे सावन के महीना। ये दे, परन नरम दिन सावन लग जाय, हे नी? त सावन में शादी होय, एकर सेती सावन सोमवारी के उपासना धारण करथे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहार। सावन महीना। देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि ववरात्रि। सब देवता ला हमन धर के घूमत हन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे मा झूलन सिया जानकी, चित्रकूट पर जाई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। संत मन दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात, सावन के महीना। अउ माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अरे ओकर सुंदरता ल कोन पाही? कइसे? अति सुंदरी। अउ रूप ला देख के खुश होगे साधु मन। हाँ? आजकल कहाँ पाबे, मेकअप करके शरीर ला बिगाड़ डारथे। हाँ, ते जाना भी, सांझ के दुर्ग म जाबे, आम मोट के मन रेंगत रही। खाना खा लिए कथे, नी खाई, आधा रात होगे, दुखही। वो डोकरी मन मेकअप कर रथे गा, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। शहर मन में, हमर गंवई गांव नहीं, शहर के बात, रायपुर, बिलासपुर जाबे त, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। ई फबही तेला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले ला मुड़ दी, अब मुड़ दी ते मुड़ दी, सोहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। ओला रंगई ते रंगई, जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे, उसने देखथों खुदे रे रणचंडी दई आत हे कहे। मैं नी कहत का मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, जोरदार फबे बहिनी, इही मेकअप हे, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। अब बिरबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चुहके सही नी दिखही, त उसन नहीं ददा। पार्वती मैया अति सुंदरी, तब का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। का तोर लीला बखान करों सिया राम, का तोर महिमा बखान करों राम। सबरी ला तारे अहिल्या ला तारे। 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 जुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जुआ पढ़ावत जी कनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम। ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम। ये पापी चोला